आ गया माँ। आज तो बादलवाई थी। अरे बादलवाई तो ठीक है, क्यों माटी गेल माटी होया रहा करे बेटा? तो वो खुड्डा में तै ना लिकड़ी ही, पहले नुड़ा करण लग गया तू। माँ, न्यू कहा करे, बाड़ी दो पत्ती हो ना, उस टाइम लगाणा चाहिए, और तीन खुदी तो करणी करणी चाहिए। यो कोनी मान्ने, इसके हाड काम मांगे है। न्यू कोनी बेरा, किते लू लागी ना बीमार हो जाएगा। बाबू, जमींदार लू देखण लग गया तो पट लिए पूरे। न्यू कहा करे, काम जितना पाछन हो जा ना, उतना ही बढ़िया। तो बेटा, साबत दिन घुल घुल के कोनी मरया करे, जोटा होया करे सांझ सवेरे का। तो बापू, आज बादलवाई थी, साबत दिन सवेरे बरगा था। मैं लाग रहा, मैं हवा चल रहा है, ठंडा मौसम सै, के दिक्कत सै? रोटी ना, कोई पाणी ना, हैं? तो इब खा लूंगा, इब की तो होगी, के 2 घंटे नहीं खाऊंगा तो मर थोड़ी जाऊंगा। न्याल हो गया बेटा। फिर सांझ आले किस टाइम खाओगा भाई? 3 बज रहे हैं इब। तो खा लूंगा, कोई बात कोनी, बना रखी माँ। बना रखी रोटी तो, चल आऊं मैं, हाथ मुंह धो ले इतने। सीली होगी वो धरी धरी। स्याणा, करता पन करड़ा ए काम दिया। के कर दिया? और ये छोटना पहले ब्याह दिया, यो बडणा रह गया इब। आप ही ने क्यों करया? आगला नाट्या था, मैं ब्याह कोनी करांदा। इब यो उम्र तै ढल जाएगा, फिर रिश्ते कोनी होवे, न्यू ए हांडे जागा फिर यो। तो ब्याह किस बेस पे होगा? जमींदारा करे है, आजकल सरकारी नौकरी आला ब्याह कोनी होंदे। तो किसे तै कर ले बात, न्यू खेती आला के ब्याह कोनी होवे, अक नौकरी आला के हो हैं। कई जगह जिक्रा करके देख लिया, न्यू कहा एक तो उम्र ज्यादा होगी, हाँ। और एक पढ़ भी कोनी रहा इतना। पढ़ाई की ए आंट लागे थोड़ी, ना तो खेती बाड़ी आला के तो दे दिया करा बाणे बेटी। रहना सहना भी तो किसा कर लिया, कुर्ता पजामा नहीं, आजकल के बालक ढंग से रहे हैं, कोई आवे तो के दिखावां? शौक तो कोनी अगले ने, ओढ़ण का इसने ना, पहरण का इसने ना, खाण पीण का इसने ना, इसने तो कमाण कमाण तै मतलब सै। ये हाड थोड़े दिन चलेंगे, बुढ़ापे में रोटी भी चाहिएगी। के करां, भड़क तो भतेरी रह जा है, कह दिया तो मानने कोनी, नकटा हो रहा है। मन्ने दो तीन जणा तै कही तो है, पीसा का भी लोभ दे दिया। अच्छा, मन्ने न्यू बता, उस मल्लू ने ब्याह करवा दिया डिम्पल का, अपणा आले की कर ले बात, जे किते बणदी हो तो, और ना तो दूसरे पर ले आवांगी। वो हाथ कोनी धरण देंदा, न्यू कहा मेरे हाथ में रिश्ते कोनी इब। घणा स्याणा सै वो, वो करवा के राजी कोन्या, न्यू सोचा कदे इनका ढूंढ बस जा। या बात कोनी, वो न्यू चाहो है मुंह फोड़ के आप ही कहा कि इतने रुपये ले लिए, लोभी सै। रपिये रपिये कोन्या, गुट्ठी पहरा देंगे, जा करवांदा हो तो कितोड़े। लाख लाख रुपये मांगा ही वो। जब रिश्ते करवाओगा। हाँ। फिर इतना में तो मोल ए नहीं लियावांगे हम। वो भी तो कोनी जानते किसे ने, ना कोई रिश्तेदारी नहीं इनकी। के करां, बस दिमाग खराब कर दिया मेरा तो कती। जब कहूँ थी, देख ले, ये छोटना का गेला कट जाएगी रांदे। यो टिंगर भी काम का ना सै, मानना कोनी। जी तो अगले भी हाँ भरे थे, ये ब्याह दी उनने। ब्याह दी और एक बेस बाट देखेंगी। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। काची काची सी। के टोह हो इनमें? इब कोनी होई है। एक आधी हरी मिर्च देखूं, सब्जी में गेर लूंगी। इब होई तो कोनी है। मैं न्यू कहूँ था, मैं भैणी जाऊँ हूँ, मन्ने सामान बता दे के के लेणा है, कल आऊंगी ना। तम पागल हो रहे हो के? मन्ने एक बात बता दो। पागल की के बात है इसमें? सही कहूँ हूँ, उम्र तो देखो इसकी, कौन करेगा इसके गेल ब्याह? अरे तू पहली भांजी मार दे, वा आण लाग रही ना कल। इसमें भांजी आली कौन सी बात ना है, इसा ब्याह करनी होता तो अपने तै पहले कर लेवे रे। इतने साल हो गए, नाटण लाग रहा कि मैं कोनी करता। ईब घर के स्त्री रिश्ता देखा है बुढ़ापे में। तो माँ बाप तो आपके फर्ज पूरे करेंगे, वह दोनों बेटा ने बराबर करेंगे। तो माँ बाप ने पहले ना दिख्या अपना बड्डा बेटा कि पहले इसका करना चाहिए, जब क्यां तै ना दिख्या उनने फर्ज? अरे करे थे, यो भी तो नाश करणा है। जिब बोल्या या काली सै या नू सै नू सै, किमे खेती करा था, नू कोनी होया। ईब देखा जब बात बन जा तो ईब तै नाक मार दे। सही सै, देख लो जो होवे तो, तम तो किसे की सुणो कोन्या। गाम में थू थू करवाणी है, वादी करवा। इसमें थू थू के करवाणी है यार, लोगां के मुंह बंद हो जाएंगे, ताने मारे हैं। सही सै, करो तम लोगां के मुंह बंद, तमने किसे की ना सुणनी। अर ले आइयो जो तमने अच्छा लागे बाजार में तै। तो सामान तो बताओगी मन्ने, के बेरा के चाहिए के नहीं। चलो बता द्यूँ हूँ। सारी उल्टी बोल ले जाएगी। गुंजन। बाबू। तेरे बाबू की दवाई खत्म हो री थी बेटा, आज ले आई तू? ना माँ, मालिक नू कह था, 3-4 दिन में तनख्वाह दे दूंगा। बेरा नी के भूले बैठा है, जिस तरह देवेगा ना, मैं दवाई ले आऊँ बाबू की, पर इबे दिए ना है। हाँ बेटी, तेरे बाबू का तो मिनट मिनट में सांस उठा है, 3-4 दिन क्यूकर लिकड़ेंगे गुंजन? हाँ माँ, आज मैं उन तै जोर दे के कहूंगी कि साहब मेरी तनख्वाह दे दो, मेरा बाबू बीमार है। हे बेटा, दुखी होण की कोई जरूरत ना सै। मन्नै ना चाहिए दवाई दुवाई। मैं तो बस नू चाहूँ हूँ कि राम जी मन्नै अपणे धोरै बुला ले, थारा भी पैंडा छूट जा, मेरा भी। नू क्यां तै कहण लाग रहा बाबू, तेरे कुछ कोनी होवै। भगवान ने चाही ना तो आप जल्दी ठीक हो जाओगे। ये क्यां तै ना कहूँ है, जिसके बाप के होते सुहाते उसकी बेटी घरां में कासण मांज मांज के गुजारा करवा रही है घर का, अपणे बाप की दवाई ल्यावै सै, पूरे घर नै संभाल रही सै, उस बाप का के जीणा है? जब भी तन्नै देखूं सूं ना बेटा, मेरा आंसू रोए जा सै, कोन्या जीणा मन्नै। बाबू, बावली बात नहीं करया करै। जै अगर आज मेरी जगह तेरा छोरा होता, फिर भी उसनै या ए बात कहवै। मैं के तेरा बेटा कोनी बाबू? तू मन्नै नू बता, मैं तो दोनों फर्ज निभा रही हूँ। मैं तो नू सोचूं बाबू, यो घर भी बन जा, तक आज तू ठीक हो जा, अर मेरी माँ अर तू बस राजी राजी रह जाओ। मन्नै और परमात्मा तै कुछ कोनी चाहिए। हाँ ना माँ? बेटी, माड़ा मन ना कर, हो जाएगा तेरे बाबू ठीक। ठीक सै तो माँ, फिर तू भी मेरे बाबू नै कह दे, नू हारी ओड़ बात नहीं करेगा। मन्नै चाहे अपणा खून का कतरा कतरा बेचणा पड़ जाओ, मैं अपणे बाबू नै दवाई के बिना नहीं रहण दूंगी। न्यू ना कर लाडो, देख कितनी समझदार सै अपणी बेटी। अपणी तो बेटा तो और बेटी तो या ही है। जा, न्यू ना कर लाडो, जा काम पर चली जा, तन्नै फिर वार हो सै। बाबू का ध्यान राखिए माँ। हाँ बेटा। खाण पीण का दे दिए। ठीक। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर। ताऊ, भाई का रिश्ता खातर आया है। कोई दिक्कत कोनी, करो जी रिश्ता। तो न्यू बताओ, जमीन कितनी क सै अपणे? जमीन अपणे 3 किल्ले आवैं हैं। के कह है? तन्नै क्या बताए थे? ठेका नै लेके बोले हैं जी। ठेका कोनी बूझता, मैं घर के बूझूं हूँ। तो 3 किल्ले के थोड़े सैं जी आज के टाइम पर। जी, दो छोरे हैं, 1.5 किल्ला आया एक के। मेरा छोरा 10 किल्ले ही खेती करे है जी। खेती करता हो बिस्सा की। जी, मेरी तो एक इच्छा है, मेरी छोरी पढ़ी लिखी, ग्रेजुएट, संस्कारी है, के तो लागूड़ा छोरा हो अर के 5 किल्ले एक लगाण दे हो। देखो जी, हम तो एक बात जाणां हां, थारी छोरी म्हारे घर में भूखी कोनी मरे, म्हारे चाहे किल्ला एक भी ना हो। देखो जी, इसी पेट भराई का हम के करांगे, जिसतै छोरी सारी उमर दुखी पावैगी। जयप्रकाश, खानदान बढ़िया रहा अर माणस बढ़िया रहे, अमीरी गरीबी तो ऊपर आले की देन है। तेरी छोरी मौज मारेगी। नीटू, ना मन्नै खानदान देखणा अर ना मन्नै आदमी। अगर जमीन है, लागूड़ा छोरा है तो बात कर, नहीं थारी म्हारी राम राम। देखो नीटू। मठ मार दिया ताऊ तन्नै। मुश्किल तै हाथ पां जोड़ के ले आया था रिश्ता, मखा भाई का ही ब्याह हो जाएगा। मन्नै के बेरा था तन्नै झूठ बोल रखी है। तो तू 7 किल्ले बता दे तो के हो जा रे? भाई, इब तो 7 किल्ले बता दे रे, आगे बेरा लाग रे, फिर तलाक की बात कर रे। आज का टाइम ताई रिश्ता करण खातर थोड़ी बहुत झूठ बोलनी पड़े है, पाछे की पाछे देखी जा रे। अरे तो पित्तरे, तू हमने पहले बता दे रे, हम वाए बात बोलां रे जो तन्ने कही थी। तो ताई थारे में भी दिमाग होगा थोड़ा बहुत, थम मेरा नाम ले दो रे, इस पर पूछ लो कै किल्ले हैं। अच्छा, न्यू और बता दे, तन्ने के बता रख्या, हम के बतावां, तो फिर झूठ कोनी पकड़ी जाएगी। भाई, यो तो गया, उल्टा आणा नहीं। आगे जो रिश्ता ल्याओगा, जो तू कहोगा, हम वोए बोलांगे। ताऊ, 70 जगह हांड्या था, जद जाके किते वो माणस पाया था, थाम ही तो सारा मठ मार दिया। नीटू, यो आदमी भी मन्ने नखरे से आला लागा था। कोई ढंग का आदमी देख, जो अपना मेल मिलाप का हो। ढंग का आदमी इब कित मिलेगा, ताई? अच्छा, मन्ने न्यू और बता दे, यो छोरी किल्ले का ब्याह था, अगर म्हारा छोरा का? तो सब किमे देख्या करे छोरी आला, उसकी गलती कोन्या। तो रहे पितर है, 3 किल्ले। कोई बात कोनी। और 20 किल्ले किसका पावां सां? भाई और देख लिए, चाहे गरीब छोरी हो। कित्ते देख लियो ताऊ इब? मुश्किल है तो माणस पकड़ के ल्याया था, थामे सारा काम डोब दिया। कोई बात ना बेटा, एक आधा और पकड़ देगी। तू तो मेरे रिश्ते करवा बस। हांडणा पड़ेगा इब। नू कोन ऊपर रिश्ते धरे ताई। डिम्पल, पहले तो मैं भी कोन सोचूं था, फिर बोड़िया ने ताना मार दिया। इब तो किसी तरह करके ना और ब्याह करना पड़ेगा भाई। तो भाई, या बात तो मन्ने तेरे ते पहले भी समझाई थी, कोई किसे का कोनी होंदा, लेकिन तू मान्या तो कोनी। नू कह यार, जो टेम लिकड़ गया ना, वो तो उल्टा आणा नहीं। इब आगे की सोच। तो ब्याह तो तेरा हो जाएगा, तू टेंशन ना ले। रिश्ता होगा किस तरह, नू तो बता। नौकरी लाग जा तू, आपे आवैंगे रिश्ते आले। अरे यार, अरे उम्र लिकड़न हो रही है, नौकरी वाली उम्र रही कोन रही। तू तो हो रहा पागल, आपां ने किसे चीज वो कोन देना सर्टिफिकेट। अब तू नौकरी लाग रहा है, गांव वाले की नजरां में दिखाणा है तू नौकरी लाग रहा है, मतलब झूठा। नू भी चाल जाया करे यार। क्यों कोन चाले यार? तन्ने देख्या कोनी, ओ मामन बाणी आला छोरा किमे कोन लाग रहा था, नौकरी लाग गया, सारे आगे कह दी अर ब्याह हो गया। इब बेरा पाट्या के होया बता, दाऊं घर बसा रही है उसकी बहू। अरे तेरी बात तो ठीक सै, कदे ठीक सै मैं नौकरी भी लाग जाऊँ झूठ माठ का, और कोई रिश्ता भी कर दे, कदे पाछे फिर तलाक होंदा हांडे, बेरा तो फिर सही ऊपर आया करे यार। तू टेंशन ना ले उस बात की, रिश्ता करवाण की मेरी जवाबदारी है, तू हाँ कर इस बात खातर। तो जवाबदारी अगले की भी ले लिए फिर, देख ले सारी बात तेरे पै आवैगी। अरे तू टेंशन ना ले किसी बात की भी। भाई कहने की बात या है, देख मैं सीधी कहूँगा, मन्ने तो डिम्पल ती पहले बता रखी थी। अरे कह दी जद, मैं तेरा आगे खड़ा हूँ। ठीक सै तो पहले तो घर ला के मैं जानी पड़ेगी, नौकरी लाग गया। एक तो तेरा यो हुलिया चेंज कर दे, और जाके मिठाई का डब्बा लिया और बाबू ने कह दिए मैं पुलिस में लाग गया। झूठ बोलनी पड़ेगी। अरे बिल्कुल बोलनी पड़ेगी ना, तेरे माँ बाप तो इसी है, सीधी सीधी बतावेंगे, म्हारा छोरा किमे कोन लाग रहा। ले श्याणा, ये थोड़े से दाल चावल बना के ले आई हूँ, खा लो। आज तो बहुत स्वाद बना रखे सै। जी तो ना करा था किमे खाण का। खा लो थोड़े से, जी करा है तो। दवाई पानी लेओगी, आराम करेगी। के बात होगी? उदास क्यों हो रही? उदास तो श्याणा साची हो रही हूँ। छोरी बिश्वासन हो रही से श्याणा। किते ब्याह सगाई छोरी की। तू के सोचे? मन्ने चिंता कोन्या छोरी की, पर तेरे तै के मैं लको है? हर माँ बाप का सपना हो है अक अपनी बेटी ने अपने घर ते विदा करे, पर मेरे नसीब में तो या चीज भी ना दिखती। अरे, मैं तो पहले ही मजबूर हो रहा हूँ। किसी बात करे है श्याणा तू? हो जाएगा, भगवान ने चाही ना, सारे काम ठीक हो जाएंगे, तू भी ठीक हो जाएगा। कितना हो जाएगा, कुछ भी ठीक ना हो। अरे, कौन इसका ब्याह करेगा? कौन इसने अपने घर की बहू बनाऊगा? ब्याह करते टाइम आजकल सारी चीज देखे से, ब्योंत देखे से, पढ़ाई लिखाई देखे से, रुपये देखे से। अर म्हारे हाथ पल्ले तो किमे भी कोनी, ना छोरी ने इतना पढ़ा सके। या सुसरी बीमारी ऐसी लाग रही से पाछे, कह दीन जोगा ना छोड़ा मैं। इस छोरी ने घर में देखे जा सूं ना। अरे घात मेरी छाती में भी होवे से। मन्ने भी श्याणा सारी रात नींद कोनी आंदी। सारी रात मेरे यही टेंशन रहे है, इस छोरी के पीले हाथ क्यूकर होंगे। ले। कोना चाल भीतर में। खा लिए जितने खाने थे। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको। माँ, बाबू। पुलिस की वर्दी। राजेश, के मजाक करे बेटा तू ये? मजाक कोनी माँ, या वर्दी पुलिस की कोनी, मेरी है। मैं पुलिस में लाग गया। तो बेटा तने कद फार्म भरे, कद तैयारी करी भर्ती की, हमने तो बेरा ही नहीं। अपना अनिल कोनी के? हाँ। उसकी जान पहचान का था कोई पुलिस में बड़ा अफसर है। भाई, तू पुलिस में नू क्यूकर? भाई, जिस टाइम तू सोया करता ना, मैं रात में उठ के पढ़ाई करया करता और सवेरे 4 बजे उठ के ना प्रैक्टिस बजाया करता। फिजिकल भी पाड़या है और टेस्ट भी पाड़या है, जिब लाग गया सूं। राजेश, तू इतनी मेहनत करया करदा बेटा। और के माँ? और म्हारे काना ती भड़क ना गई। ए माँ, मैं थमने सरप्राइज देना चाहूँ था, ज्यादा कोनी बताई थारे ते। यो नू कहा करता, मैं खेत में जाऊँ, खेत में जाऊँ। अच्छा। बताई कोनी होगी इसने। फार्म का ही बेरा कोनी पाट्या, तो किस टाइम भर दिया भाई ने। बेटा, मेरे बरगी तै अनपढ़ ठूठ सै, मन्ने तो ना बेरा, थमने ही बाप बेटा ने बेरा ना लाग्या के इसका। माँ, खुश हो कोनी? खुश हाँ भाई। तो सवा मणी लावांगे। बस तो चलो, और बेटा, पहले तो। न्याल हो गए। शर्म तो है कोनी इनके घणा, जणू माँ बाण कोनी, लेर किसे ने छेड़ दे हैं, बेकार आदमी। राम राम जी। राम राम। आप तो पुलिस में हो ना, एक बार चाल के उनके लगाते क्यों ना तीन चार थप्पड़? किन के? वो छोरे परेशान करे मने। देखो, उनका के है, वो तो शरारती तत्व हैं। उनका करे, गोबर में डला मारे सिस्टम ठीक है, उनके क्यों मुंह लागो हो आप? और आज वो मेरा बॉडीगार्ड कोनी आया, ना तो इनकी चटनी सी बना दे, ना ये बोल जाए कुत्ते। बॉडीगार्ड मतलब आपका पति? पति? ना ना जी, मैं तो अनमैरिड हूँ। वो बॉडीगार्ड साथ में रखा करूँ मैं, बिजनेस वगैरह थोड़ा बड़ा है ना इस मारी। पार्क में घूम रही थी, सोची थोड़ी ताज़ा हवा खा लूँ, पर मन्ने के बेरा गंदे इंसान टकरा जाएंगे मन्ने। फिर आज बिना बॉडीगार्ड के आ गया आप? बस ऐसे ही घूमते घूमते उसने थोड़ा काम हो गया, उसकी वाइफ प्रेग्नेंट थी, तो उसने हॉस्पिटल में जाना पड़ा। अच्छा, ले, चलो ठीक है। चलो, इस बहाने मुलाकात होगी। वैसे मेरी ड्यूटी आड़े पास में ही है, मैं भी शाम ने डेली आड़े टहलण आ जाऊँ भाई, पार्क का पार्क, ड्यूटी की ड्यूटी हो जाए। यो तो बहुत बढ़िया है जी, पब्लिक की सेवा करे जाओ और ध्यान भी रखो। पार्क में घणी छेड़खानी हो ना इस मारी। नू है जी, देखो, आदमी ने अपना शरीर मेंटेन रखना बहुत जरूरी है। थोड़े बहुत घूम जावां हाँ, हाथ पां हला जावां हाँ, इतना है जी। बारिश का मौसम हो रहा, लागे बादल गड़गड़ाओ। ये बढ़िया है, देखो, पार्क में बैठे हो और ऐसा मौसम हो, इसके बाद और क्या हो है? मौसम तो ठीक सै, पर इसे मौसम में आपने एकला नहीं आना चाहिए था, अपनी वाइफ ने तो गैला लेके आते। किसी बात करो जी, कोई इसी अच्छे दिल की लड़की मिली कोनी आती। कहने का मतलब यह है, मैं भी आपकी ढाला अनमैरिड हूँ। चलो, आपने अच्छी लड़की जरूर मिलेगी। चलो जी, भगवान आपकी दुआ कबूल करे। चलो ठीक सै, चालूँ मैं। वैसे आपका नाम के है? मेरा नाम तो राजेश शर्मा है, लेकिन राजेश ही कहें। आपका? गुंजन शर्मा। गुंजन शर्मा? हाँ जी। देख, यो इत्तेफाक सै, आप भी शर्मा हो और मैं भी शर्मा हूँ। चलो, चलो, बाय। ठीक है जी, हैं? बाय। बाय। बेबे रो ना। के हो सै रोवै तै? मैं तो आराम कर। मैं के करूंगी, इसतै बढ़िया तो मैं चली जा रही इसका भटकी। हे राम, मेरा कोई भी कोनी। बहुत अच्छा आदमी था। इतना अच्छा भगवान मन्ने ठा लेंदा, मैं कोड बूढ़ी हो रही, कितनी बूढ़ी हो रही। बस रो ना बेबे। के हो सै रोवै तै? बाबू। माँ। गुंजन, तेरा बाबू कोनी रहा बेटी। आपां ने हमने किसके सहारे छोड़ गया? बाबू, बाबू, खड़े हो ले ने। बाबू, देख माँ रोण लाग रही है। ये कोनी बोले बेटी तेरा बाबू। बाबू। बस ए बेटी, कोनी रोणा, यो तो बेबे इतने दिन का था, हो लिया। ये चीकू पाक दे कोनी, के चक्कर है? लागैं तो खूब बड्डे बड्डे। ये तो काचे सै, इब्बे ना पाकैं। तेज क्यां तै बोलै, के हो गया? तेज ना बोलती, अपने घर कानी भी देख लिया करो। के बात, घर कानी ध्यान कोन्या? घर में के हो रहा, सारे ठीक सैं? थमने नू ना लागता के थारा भाई नौकरी लाग भी रहा है के ना? इसमें लागणा ना लागणा के है? तो घर की सरकार बणा राखी है, जब जी करे चल्या जावै, जब जी करे घर नै रह जावै। हफ्ते में तो दो ही दिन ड्यूटी पे जावै है अर चार दिन घर नै रहवै है। फिर ड्यूटी इतनी है भाई की, तू घणा बहम ना पाल्या कर। मन्ने तो और पुलिसिये भी देखे हैं जो पूरा महीना ड्यूटी पे जावै है। तेरा भाई ए पहली बार देख्या है जो दो ही दिन जावै है। अरे भाई की ड्यूटी दूर आ रही है अर उनकी लोड होवै है, और ज्यादा रोज जाणा पड़ता, 2 घंटे ड्यूटी आवै उनकी, अर भाई लगातार दो दिन करै है, जिब घर नै रहवै है। तू क्यों इतना सोच्या करै, पागल पुगल है के? सोचणा तो सच्चा है मेरा। भला देख, नू एकदम तै कौन नौकरी लागण लाग गया? अरे एक बात सोचण की सै, आपने देख्या आज ताईं वो पढ़ता? अर वो नू कहवै था मैं दिन रात पढ़्या करता। बात बेरा के है, तू उसने देख के राजी कोनी। जिब रिश्ता हो था, जिब भी तेरा कुनर कुनर हो रही थी, अर इब नौकरी लाग गया, जिब भी नुए। तो सही कहूँ थी, टाइम पे जो काम ना हो ना, बाद में ना खटाया करे। जब तो मैंने साची ए बात कही थी, अर रही बात इब नौकरी की, इब भी मैं झूठ ना कहती। देख लियो तम। तू ए साची कहवै है, हमने के ज्ञान सै, तेरा काम कर ले जाके। घणी बकवास ना करे मेरे गेली। थारे गेले बकवास करूँ हूँ। कदे किमे, कदे किमे, दिमाग खराब करण की बात सारी। के बात राजेश, अच्छी नौकरी मिली, 24 घंटे ड्रेस में रह है। इसी नौकरी मिली भाई, सारी बात कुहाया नहीं करै। अरे के कुहाया नहीं करै, आपां दोनों कट्ठे खेती करया करदे। अर देख, तू आज पुलिसिया बन गया अर मैं वो ही जमींदार हूँ। अरे भाई, सच्ची बात तो या है, मैं पुलिसिया हूँ ही कोनी। अरे के बोलण लाग रह्या तू? या ड्रेस पहर रह्या, ड्यूटी पर जाण लाग रह्या रोज, अर तू पुलिसिया कोनी? भाई, ये मेरी एक कहानी थी मनघड़त, जो मन्ने सोची थी। एक लड़की है और मन्ने वा पुलिसिया सोचे सै, और वा मेरे तै प्यार करण लागी और प्रपोज भी कर दिया शादी खातर। मन्ने भी यो ढोंग पुलिस आला ज्यां तै करया था, क्योंकि ब्याह हो कोनी था भाई। इब मैं नू सोचूं हूँ, किसे तै धोखा देणा के अच्छी बात सै? बेरा नहीं यार, मेरा जमीर है ना, मानदा कोनी इस बात नै कि मैं उस लड़की नै धोखा दे रहा हूँ, ये अच्छी बात कोनी। तेरा जमीर जिंदा है, ज्यां तै तेरे मन में या बात आई है कि किसे ती धोखा देणा गलत बात है। अर मेरी बात मान, उस लड़की नै जाके ना सारी सच्चाई बता दे, क्योंकि झूठ की बुनियाद पर जो रिश्ते तय होवैं ना, वे चाल्या ना करैं। दोस्त, आज तन्ने मेरी आँख खोल दी। मैं उसके धोरै जाऊँगा और सारी सच्चाई बताऊँगा। या बात सही टाइम पर तन्ने मेरे तै समझाया है, अक बता देनी चाहिए। दोस्त ते दोस्त नै बढ़िया भी राय दिया करै अर घटिया भी। मैं तेरा सच्चा दोस्त हूँ, ज्यां तै तेरा बुरा नहीं चाहता। मन्ने तो अपणा आप पर गलानी आवै है। देख, एक ब्याह खातर, किसे का प्यार पाण खातर के ढोंग करया है मन्ने। घर क्यां तै भी धोखा दे दिया, समाज तै भी धोखा दिया, तेरे तै भी धोखा दे दिया। तू तो मेरा पक्का दोस्त है। अरे कोई आट कोनी, नू कह्या करैं, जब उठे तब्बे सवेरा। इब तेरे मन में या बात आगी ना, तो कर दे, सारी सच्चाई जाके उसनै बता दे। ठीक सै भाई। गुंजन। हाँ माँ। के सोचण लाग रही बेटी तू? सोचण तो माँ बहुत कुछ लाग रही हूँ, पर समझ में नहीं आ रहा क्यूकर बताऊँ, के बताऊँ आपने? बेटी, तेरी माँ के आगे नहीं बताओगी तो किसके आगे बताओगी तू? माँ, एक छोरा है पुलिस में, अर हम दोनों एक दूसरे तै बहुत घणा प्यार करां हां, अर मैं उसतै ब्याह करणा चाहूँ हूँ। पुलिस आला? बेटी, अपणा ब्योंत तो देख, किमे भी कोनी अर वो सरकारी नौकरी लग रह्या है। या ए तो सबम्ह बड्डी गलती होई माँ मेरे तै। वो पुलिस में लाग रह्या है अर मन्नै उसतै सच्चाई ना बताई। सच्चाई? हाँ माँ, मन्नै उसतै नू कह रख्या है कि मैं करोड़पति बाप की बेटी हूँ। बेटी, किसे ती धोखा देणा अच्छी बात कोनी। माँ, फिर तू ए बता, मन्नै के करणा चाहिए? बेटी, उसकै आगै सारी सच्चाई बता दे अर फिर उसकै ऊपर छोड़ दे, वो तेरे गेली ब्याह करै है, नहीं करता। ठीक सै, आज मैं उसनै सारी सच्चाई बता दूंगी। मैं जाऊँ बेबे। ठीक सै बेटा। भगवान, मेरी छोरी का जोड़ा बनाइए, हो सकै या ए जोड़ा बणा राख्या हो तन्नै। मैं आप तै कोई बात बताणा चाहूँ। बात तो मन्नै भी आप तै बहुत कुछ बताणी है। पहले मैं बताऊँ? पहले मैं कोनी बता सकदा? ना, राजेश, एक बार मेरी सुण ले, तो पाछै कहिए। हाँ, बोल गुंजन, तू के बताणा चाहवै है? मैं एक राज पर तै पर्दा हटाणा चाहूँ हूँ। राज पर तै? हाँ। बता, के कहणा चाहवै है? हम अमीर कोनी, गरीब सां। मैं अपणे घर का गुजारा दूसरे घर में पोछा झाड़ू करके करूँ हूँ। म्हारा कोई ब्योंत कोनी। अर राजेश, मेरे बाप कै टेंशन हो रही थी मेरे ब्याह की, ज्यांतै मन्नै इतनी बड़ी झूठ बोली ताकि मेरा ब्याह हो जा। अर मेरी माँ, मेरे बाबू, इनके दिल पर तै बोझ हट जा, जो तिल तिल खाए जा मेरे बाप नै। गुंजन, तन्नै झूठ बोली मजबूरी में, लेकिन मन्नै बोली स्वार्थ में। मतलब? मेरा ब्याह कोनी होता, तो मैं पुलिसिया कोनी, मन्नै ही पुलिस का ढोंग कर राख्या है। क्यों? ब्याह करण खातर। मैं न्यू सोचूं था, तन्नै कोनी सोचा पुलिस में लाग रह्या है तो रिश्ता आ जाएगा। अर देख, उसमें तू फंस गई, लेकिन मेरा जमीर कोनी मान्या अक मैं किसे के लिए धोखा कर रह्या हूँ, या अच्छी बात कोनी। ज्यांतै मैं तन्नै आज या बात बताणा आऊँ था। राजेश, अपणी किस्मत पै हंसी आवै मन्नै तो। के सोचूं, के हो जाए, दोनों एक से टकरा गए। देख, मैं तो एक ही बात कहूँ हूँ, मन्नै माफ कर दिए। जो मन्नै धोखा करया है ना, वो बहुत गलत करया है। पागल हो रह्या के? भलाए धोखे में हाथ पकड़या हो अर प्यार हो गया तेरे तै। अर इब यो हाथ मैं जिंदगी भर तै नहीं छोड़ सकती, सारी उम्र पकड़ के रखूँ। तेरी या मजबूरी है तो चल, माँ बाप के चालांगे, उननै मंजूरी दे दी ना तो आपां ब्याह करांगे। सच्ची में? चल। बाबू। हाँ बेटा, ये कौन है? माँ, या थारी बहू है अर या थारी समधन है। राम राम जी। राम राम जी। बहू? हाँ माँ, होण आली बहू, रिश्ता होया कोनी है। माँ, मैं पुलिस में कोनी लाग रह्या। किसी बात करे बेटा तू? रिश्ता हो कोनी था माँ, मन्नै सोची, सलाह दी एक दोस्त नै, अक न्यू न्यू भाई ढोंग कर ले तू, और मन्नै ढोंग करया, और फिर या लड़की मेरे जाल में फंस भी गई, लेकिन मेरा जमीर कोनी मान्या, मन्नै इसनै सच्ची बता दी। तो बेटा तन्नै झूठ क्यों बोली? माँ बापां तै भी लकोई, अर या बिराणी जाई, इसकी खराब माटी करेगा के तू? रिश्ता ना होता तो रंडा हांडे जांदा। शुरू में तू नाट्या करता, मैं ब्याह कोनी कराऊं। इब क्या हो गया था भाई तेरे? ब्याह का टाइम तो या हवा में उड़ रह्या था, इब बुड्ढा हो गया जब इसका ब्याह करो। नैना नै बोली मारी मेरे पे, छोटा भाई की बहू नै, वा मेरे पे सहन कोनी हुई, उस कारण मैंने ढोंग करया। फिर इब या बहू ब्याह कर लेगी तेरा गेला? हाँ जी, कर लूँगी मैं ब्याह। झूठ तो मन्नै ही बोली थी, जितनी इननै बोली है उतनी ही मन्नै। मन्नै भी इनतै न्यू बताई थी कि मैं बहुत अमीर घराणे तै हूँ। सारा कसूर इनका कोनी, कुछ खोट मेरा भी है। इब हमनै दोनों नै गलती का एहसास है, हम एक दूसरे तै प्यार करां हां, ब्याह भी करणा चाहवां अगर तम कहो के तो। देखो जी, मेरी भी यही विनती सै, मेरे धोरै लेण देण नै कुछ कोनी, बाप का साया सै कोनी इसके सिर पै, गरीब लुगाई सूं मैं, अर ये टाबर एक दूसरे नै पसंद करें सैं, तो मैं न्यू सोचूं हूँ, थम मेरी बेटी नै अपणे घर की बहू बणा ल्यो जी। माँ, मैं इन्हें न्यू कह के ल्याया हूँ, जब मेरे माँ बाप अपणावेंगे ना, तो मैं ब्याह कर लूँगा, ना कोनी करूँ। हमने तो अपनाणी पड़ेगी बेटा, या भी गरीब सै, इसके धोरै भी कोई चारा कोनी। फेर गलती तेरी या है, तन्नै झूठ बोली, म्हारे ती तो सच्चाई बता दे रे। बाबू, इस बात का पछतावा मन्नै जिंदगी भर रहेगा। कोई बात कोनी, मेरे बेटा का घर बसै है, तो हमनै के चाहिए? आ जाओ जी। आ जा बेटी।